रहता जाके नेपाल कि कैसे कहीं अपन हाल भातार साला रहता जाके नेपाल कि कैसे कहीं अपन हाल भातार साला रहता जाके नेपाल रहता जाके नेपाल सखी रहता जाके नेपाल है रहता जाके नेपाल सखी रहता जाके नेपाल कि कैसे कहीं अपन हाल भातार साला रहता जाके नेपाल कि कैसे कहीं अपन हाल भातार साला रहता जाके नेपाल। डीजे कादर हर्षदीप लगता संगत होई गइल बाटे एकरा दारू के छोड़ी जाके बाहर भूल गइल बा मेहरारू के लगता संगत होई गइल बाटे एकरा दारू के छोड़ी जाके बाहर भूल गइल बा मेहरारू बुरा चाल है उठे के लाली देता रे गाली एक और देखी बुरा चाल कि कैसे कहीं अपन हाल भातार साला रहता जाके नेपाल कि कैसे कहीं अपन हाल भातार साला रहता जाके नेपाल। डीजे कादर हर्षदीप मोहन करे छोड़ी चल जैती सखी हम नहीं हरावा हो जले ना अइतन छोड़ी उ बहरावा हो मोहन करे छोड़ी चल जैती सखी हम नहीं हरावा हो जले ना अइतन छोड़ी उ बहरावा हो जाकिर राज दवराई बेरी उठावे सवाल है जाकिर राज दवराई बेरी उठावे सवाल कि कैसे कहीं अपन हाल भातार साला रहता जाके नेपाल कि कैसे कहीं अपन हाल भातार सखी रहता जाके नेपाल।